जय सरना, जय सरना, जय सरना। बहुत दव कत्था कि इन्ना नम्है समाज, नम्है धरम नलख तरा जोर से और बहुत तेजी से बरआ लगी रई। तो इन्ना नगड़ा, मांडर, राँची ता जो पद्दा रई, आ पद्दा नू ख़द्दर गही जो जनम न जो नाम छठी बअदत, आ सुंदर सा मौका नू इन्ना नम्है नगड़ा पद्दन ती धर्मेस गही, चाला आयो गही और पुरखर गही बिनती भजन के साथ नू शुरुआत मना लगी रई। तो ई पद्दा नू और इस पद्दन ता जो धर्म भाईस रअस, आस तिंगोस का इन्ना नम्है समाज नू हर एक छोटे से कोहा, हर बात नू इन्ना प्रार्थना सभा और प्रार्थना के माध्यम से इन्ना नम्है समाज ता आलन ख़ोंड़ना गे नलख मना लगी रई। तो निंग्है अपना विचार और भाव तेंगा कि इन्ना जो ई पद्दन शुरुआत मना लगी तो निंगा गे एकासे लग्गा लगी? एंग्है नामे शंकर उराँव हिके। कितना, कितना? ई नगड़ा प्रार्थना सभा नू बरचका पद्दन ता अरा पहियर होरमारिन मोंजरा नन्दम, जय धर्मे नन्दम। नम्है इन्ना अकय दव उल्ला हिके का ई रमेश भाईस गही एड़पा नू इन्ना क्या हुआ? लाइट नहीं दिख रहा। ख़द्दर गही नामे पिंजकाना अरा नमा एकदन का छठी बअदत। अन्ने कुँड़ुख़ नम्है पुरखर गही कमचका रीति रिवाज ती ओरे मना लगी। अरा अकय दव ढेर बग्गे दव बाखदम एम। ई रमेशस गही एड़पा पल्ली गे, अरा परिवार गे, और ई ख़द्द ख़र्रर गे, बरना उल्ला नू दव लेकन पढ़नर लिखनर नेका, दूर बुद्धि धरनर नेका, और आगे बढ़नर नेका, और तम्है बेड़ा बरचका ख़ोख़ा, एन्नेम इन्नन ता लेखम धरम करम समाज नलख नन्नर नेका। एन इमदम बअर की एंग्है कत्थन मुंजदन। जय धर्मे। तो बहुत दव ले कत्थन तिंगियस नमा गे इन्ना नम्है समाज ता आलन सचमुच जो बहुत छितियर कर केरकादत, तो अदिन ख़ोंड़आ गे इन्ना जो धर्म बहिन रई, आ तंग्है परिचय तेंगर की तेंगो कि इन्ना जो निंग्है शुरुआत मनन मइय्याँ और भी पद्दा नू मनी, लेकिन निंग्है जो पद्दन ता आलन ओन्टा ख़ोंड़ना की और ई संदेश निंग्है तक ही या पद्दा तक ही सीमित मल रओ, बाकी यूट्यूब के माध्यम से ओन्टा कोहा संदेश कालो और इत्ते आर सिखरो। तो नीन अपना परिचय तेंगे और बाबू गरी एन्देर नामे हिको अबड़न तेंगे और एकासे ने सोच बत। जय धर्म। जय धर्म। एम सोचकम कि ख़द्दर गे छट्ठी नन्तओम तो बिनती प्रार्थना नन्तओम, संगे संगे धर्मेस गही चाला आयोन याद ननोम और जिंदगी नू नन्ते रओम और एम इन्ना मला नन्नुम रअदम कि हमेशा नन्नुम रअदम। इकला मा अमकदम, इकला मा अमकम कि चाला आयोन अवलन्ते एम नन्नुम रअदम। और नन्ते रओम और संगे मतलब दूसरा धर्म तरा मा कालोम एम, उनके लिए चाला आयोन मनोम बाकी ले। और ख़द्दारिन हूँ अन्ने लेखेम मतलब सिखबओम एम कि नम्है धर्म पूजन सिखबओम उर्मी, उर्मी चीज एम अत्तम ननोम बाकी ले। और संगे रओम बाकी समाज संगे। इमदम बाकी जय धर्म। तो केतना कोहा सोच, सचमुच बचपन तिम चाला आयो की प्रति, धर्म की प्रति, समाज की प्रति ओन्टा प्रेम सजना बहुत कोहा चीज हिको। इन्ना सरना की बारे नू बल्ला लियर, झंडा एन्दरा हिको अदी की बारे नू बल्ला लियर, लेकिन एन्ने धर्म बहिन गहरी जो बढ़िया सोच और दव सोच चलते ख़द्दर मइय्याँ हूँ दव लेखा सोच बरआ लगी। तो एन अक्कुन चहोन का होरमर दव दिया से और ई ख़द्दर गही जो नम्है रअनर आर गही जो इन्ना नाम ओन्ताना मोख़ताना साल छठियारी रई तो तम्बस गही नामे हिको रमेश उराँव और तंग्यो गही नामे सुगंती उराँव और बाबूस गही नामे हिको कोहा बाबूस गही, आस गही नामे कृष्णा उराँव। आस गही 4 सितंबर 2014 के जो भादो एकादशी करम उल्ला हूँ जनम मंजकी रहचा। तो अन्नेम एकासे जनम मंजकी रहचा, अन्नेम इन्ना नम्है कर्मन और हमर कर्म नन्ते नन्ते धर्मन आगे बढ़ता आगे तंग्है सोच रहचा और तंग्है अदिगही सोच और रमेश बाबस की सोच के अनुसार धर्मेस भादो एकादशी करम उल्लम ही जनम चिच्चस कृष्णा बाबूसिन। आस गही छोटा ख़द्दर आस। आस ती छोटका रअस आस गही करमदेव हिको। आस गही हूँ जनम मंजकी रहचा 20 सितंबर 2018 के। तो आस भी भादो एकादशी वाला आस गही हूँ बहुत दौले बेड़ा नू और सुंदर सा समय नू आस गही जनम मंजा। अदिक बाद में फिर आस ती ओन्टा छोटका बाबूस रअस, आस गही नाम हिको करमपाल उराँव। आस गही 24 मार्च 2021 के जनम मंजा, आद रई फगुआ चांद नू मंजकी रई। तो मतलब ईर गही जो ख़द्दर रअनर आर बिल्कुल धर्मेस गही जो टूड़का दव उल्ला नू ईर गही जनम करम मंजा। तो ईर गही तंग्यो घरे एकासे महान सोच अन्ने अन्ने में ईर गही जनम करम मंजा। तो जरूरी रई नमा गे इन्ना कर्म नन्ते नन्ते धर्मन हूँ सरियोत और धर्म सरियोत तो नम्है ख़द्दर आज्ञाकारी मनोर और आयो बाबन अख़ोर, समाजन अख़ोर। तो एम इस्तिकली अनादि प्रार्थना ननर की एम अक्कुन शुरुआत ननुम और चाहोम की धर्मेसिन चाला आयोन कि ईर मइय्याँ सचमुच एक अइसन सोच तिंगय ताकि आर गही, ईर गही एड़पा नू आयो बाबारिन इज्जत और मान सम्मान नन्ते हुए, अपना परिवारन अख़ते हुए, समाजन अख़ते हुए, ख़ोंड़हन अख़ते हुए, धर्मन अख़ते हुए, ई सांसारिक जीवन एकासे उज्जना चाही, आ चीजन अख़ते हुए सुख और शांति और प्रेम और अच्छाई के रास्ता नू एकोर अन्ने और जो पढ़ोर लिखोर दव दव नौकरी चाकरी मना नेका धर्मेसिन एम गोहरारदम, सरना झंडन ती गोहरारदम और अक्कुन अनादि प्रार्थना दगे नाम धरती आयोन प्रणाम ननर की नाम अनादि की प्रार्थना शुरू ननर। धरती आयोन प्रणाम। ख़न्नन मिंख़ा होरमर और अपन तन मन भाव विचार धर्मेस मइय्याँ लबका और शांत मना कला। होरमा ख़द्दर भी शांत मना कला। सब बच्चा लोग शांत हो जाओ बेटा। और प्रार्थना में ध्यान देना है कि हम लोग का जो प्रार्थना है, वो प्रार्थना एक एक प्रार्थना, एक एक शब्दों में विशालता है। उस विशालता को हम अपने अंदर में प्रवेश करेंगे और अपने अंदर में प्रवेश करने के बाद में जो बच्चों के अंदर में भी एक दिव्य तरंग का तरंगित हो, ऐसा हम लोग अनादि प्रार्थना को एकदम इत्मीनान से, शांत से और बढ़िया से एक दूसरे से मिलाप करते हुए हम लोग प्रार्थना शुरू करेंगे। जय धर्म। जय धर्म।